करी मु कौन करी रुद्र शिक्षम कथा दे रखी पार नाती कौन करी मु एत गुड़ा टंका कौन आनी सुदाम को केमी साहाଯ୍य करी किए मत एत गुड़ा टंका दब कौन करी तुम कथा तुम निश्चय रखियो स्वाति रुद्र तुम टंका आनीच मत आगे टंका दियो मगे सुदाम को दे सारे हेले ता पूर्व चुक्ति अनुसार तुम तुमर देह मंदिर मत देवता सजाई कथा देइछि माने मो देह मंदिर रे निश्चय देवता सजेइ हेले ता पूर्व रे टंकाटा मते दियो देखुछि से सुदाम पुंडार ऋण सुझा पे तुम भारी व्यग्र विग्रह मो स्वाभाविक स्वाति अतीत रे जो भूल करिछि से भूल मु प्रायश्चित करिबा पई काहे कि तुमर ता प्रति एते आसक्ति काहे कि तुमर ता प्रति एते लोभ से कथा मु तुमको भाषा रे भी बुझाई परिबिनी समय बहुत कम तुम्हें देहटा ऊपर लोभ ना आस ए देहटा उपभोग करो आस रुद्र आस अरे मन इच्छा देहटा को उपभोग करो तुम कथा सुनिया पर मु मो डिसीजन चेंज कर दी किंतु कोन पई गोटे कथा मन रख मु जदि तुमको टंका देबी बने तुम देह सहित तुम मन भी मोर दरकार सेटा केबे संभव नुहे कारण मो मनटा को सुदाम पंडा पाखरे बंधा पके दे ए स्वाति काहे कि तुमर ता प्रति एते लोभ काहे कि तुमर ता प्रति एते ममता आउ काहे कि तुमर मो प्रति एते करुणा आज किंतु तुम मते प्रेम करिवो स्वाति रुद्र हां तुम मते प्रेम करिवो रुद्र मो कथा टिके सुन हां मु रुद्र किले किले बिंदा रागी गले पूरा खल्ला पानी तमे एठी ओ बुझिली बुझिली स्वाति तमे मते चीट करछ मते एठी कुटा की पुलिस रे खबर दे देतो जेमिति मु दोषी साब्यस्त हो जाए मैडम टंका से टंका मोर अबे ए टंका तू कोड आनलु ओ से विश्वास बाबू को स्त्री को हार चोरी करनो त ना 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 तू चोरी करछु बोली एबार दार हेई जाछि अब एबार खाइला दिनटो मु तो पर लक्ष्य रखिछि हार तो बहु जो बढ़िया केता से सत मानि जाछि बे टंका एने मारे जियो को नै मौज करछु मौज नहीं मैडम हां मौज मो कथा सुनो निज को पुरुष को दान कर दौ छी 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 अबे तमें धीरे दान चलो चलो कहूँ स्वाति तू तू एमती जघन्य काम करते मो आखि को जमा विश्वास होनी बेले बेले आखि को विश्वास लागू नथिबा जिनिस सब सत हो जाए हेले कौन पाई तू एते पाद तळक तो घसी गला कौन पाई केवल परिस्थिति मते एमिति करिबा पाई बाध्य कर ओ चुप कर तो से मिछ सपे सुना मो दरकार नहीं मु ठीक जानि छी तू गोटे चरित्र है ना ध्यान भोक घंटे तोर भारी सौ एमिति कुछ तो कथा केमिति कहि परछु बन्या चुप जाग ना मो ना धरी मो सांग बोली परिचय देबको मते घृणा लागुची इंस्पेक्टर
କରିବାକୁ ତମେ କିଏ? ଓ ଚରିତ୍ରହୀନ ଭାଣିଜୀ ପାଇଁ ମାମୁର ଭାରି ଦରଦ। ରେସ୍ପେକ୍ଟର ନାହମ ଦିଅ କହୁଛି। ଦିହରେ ଖାକି ପୋଷାକ ପିନ୍ଧୁଛୁ ବୋଲେ ନିଜକୁ କଣ ଭାବିଛୁ? ଆଗରୁ ମୋ ଭାଣିଜୀ ଭଲ ଥିଲା, ଆଜି କି ଅପରାଧ କରି ପକେଇଲା ଯେ ତାକୁ ଚରିତ୍ରହୀନ କହିସାରିଲୁଣୁ? ଦେଖୁଛ ଏ ବ୍ୟାଗ ଟଙ୍କା ଅଛି ଟଙ୍କା। What? ଟଙ୍କା? ହଁ ତମର ଏଇ ଅଲି ଅଳି ଭାଣିଜୀ এই କିଛି ଟଙ୍କା ବିନିମୟରେ এই ପୁରୁଷ ବନ୍ଧୁକୁ ତାର ଦେହ ଦାନ କରିବା ବୋଲି କଣ୍ଡିସନ କରି ସାରିଛି। ରାଗନ୍ତୁନି ମିଷ୍ଟର ଇନ୍ଦ୍ରଜିତ ମହାପାତ୍ର। ତମର ସେଇ ଅଲି ଅଳି ଭାଣିଜୀକୁ ପଚାରି ବୁଝ। ଖାଲି ସେ ମୋ ସାଙ୍ଗଟା ବୋଲି ତାକୁ ଶାସ୍ତି ନ ଦେଇ ମୁଁ ଛାଡ଼ି ଦେଉଛି। ଆଉ କେ ହେଇଥିଲେ ସିଧା ଜେଲ ଲୋକ ଭିତରେ ପକେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଚାଲ ମୁଁ ଏକଲା କାହିଁକି ଅଛି? ସିଏ ତାକୁ ତମ ପରେ ବୁଝିବି। ଦେଖନ୍ତୁ ମ୍ୟାଡ଼ାମ, ଏଇଟା କିନ୍ତୁ ଅନ୍ୟାୟ। ଚୁପ କର। ଝିଅଙ୍କୁ ନେଇ ମଉଜ କରି ମତେ ନ୍ୟାୟ ଅନ୍ୟାୟ ପାଠ ଶିଖେଇବ? ନା ମୁଁ ଯିବିନି। ଯିବୁନି? ନା। ଇନ୍ସପେକ୍ଟର ଯାହା କହିଗଲା କଥାଟା ସତ। ସତ ସତ କହିବାକୁ ତତେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି? ସତଟାକୁ ସତ କହିବାକୁ ଲାଜ କଣ ପାଇଁ ଲାଗିବ? ହେଲେ ମୋର ଏ ପରିସ୍ଥିତି ପାଇଁ କେବଳ ତମେ ଦାୟୀ। କଣ କହିଲୁ? କଣ କହିଲୁ? ମୋର ଅବସ୍ଥା ପାଇଁ ମୁଁ ଦାୟୀ? ହଁ ତମେ ଦାୟୀ। କେତେ ଥର କହିଲି ବାବୁ ମତେ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦିଅ ଦିଅ ଦିଅ, ହେଲେ ଶୁଣିଥିଲ ମୋ କଥା? ଦେଇଥିଲ ମତେ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା। 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପାଇଁ ତୋ ଇଜ୍ଜତକୁ ବିକ୍ରୟ କରିଦେବା ବସିଛୁ? ଗୋଟେ ଭିକାରୀ ପାଇଁ ତୋ ମାମୁର ମାନ ସମ୍ମାନକୁ ତଳ କରିଦେବା ବସିଛୁ? ସୁଦାମ ପଣ୍ଡା ତମ ପାଇଁ ଭିକାରୀ ହେଇପାରନ୍ତି, ହେଲେ ମୋ ପାଇଁ ଶାମୁକା ଭିତରେ ମୋତି। ମଣିଷ ନୁହନ୍ତି, ସେ ଦେବତା। ସେ ଦେବତାଙ୍କ ପାଇଁ, ତାଙ୍କ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା ପାଇଁ ମୁଁ ତୁମ ହାତ ଯୋଡୁଛି ବାବୁ, ମତେ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦିଅ। ହେଲେ ମୁଁ ତତେ ପଚାରୁଛି, ସେ ସୁଦାମପଡ଼ା ପାଖେ ଏମିତି କି ମହୁ ଅଛି ଯେ ତୁ ତା ପାଇଁ ପାଗଳି ହେଇ ସାରିଛୁ? ମଣିଷ ପଡ଼ିଆ ମହୁ। ସେ ମୂଲ୍ୟହୀନ କଥା ନ କହି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପରେ ତାକୁ ଭୁଲି ଯା। ନାଇଁ ବାବୁ ନାଇଁ, ତମେ ସବୁକୁ ହେଲେ ତାଙ୍କୁ ଭୁଲି ଯିବା କଥା କୁହନି ବାବୁ। ସେ ଖାଲି ମୋ ମନରେ ନାହାନ୍ତି, ମୋ ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ ସବୁଥିରେ ଅଛନ୍ତି। ମାମୁ ମୁଁ ତ ହାତ ଯୋଡୁଛି ମାମୁ, ମତେ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଦିଅ। ନା, ତୁ ସେଟାକୁ ଯାଇପାରିବୁନୁ। ନାଇଁ ବାବୁ, ହାଉ ତାସରେ ଚଳୁଛନ୍ତି, ମୋର ଯିବା ନିହାତି ଦରକାର ବାବୁ। ମୁଁ ତ ହାତ ଯୋଡୁଛି, ମତେ ଯିବାକୁ ଦିଅ ବାବୁ, ମତେ ଯିବାକୁ ଦିଅ ବାବୁ, ମତେ ଯିବାକୁ ଦିଅ। ତାଠୁ ସତ କହୁଛି, ମୁଁ ବିଷ ପିଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। अरे सुदाम पड़ाकू तू एते भल पाउछु? अरे माँ तो भल पाइबा मो निष्पत्ति के आज बदलई देला रे। तोते मु 5 लक्ष टंका देबी, किंतु से सुदाम पड़ा से तोर बाहागर सरीबा पड़े। तुम सत कहछ मामू, मु एबे जिबी। अरे माँ जा मामू, मु जिबी। चल खबरदार सुदाम पड़ा। अरे जा डिबा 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 डुडुलुडो शक्ति धनाबू नहीं फुल स्टॉप नहीं भगवा। आज्ञा कौन हेची भाणीजी कथारे कौन आपण एका थरके राजी हेई गले? आपण निज गोड़े निजे चोट मारिया पाई रास्ताटा परिष्कार करी देले। हाय शक्ति नाय, हे इंद्रजित महापात्र एते बोका नुहे। निज गोड़े निजे चोट मारी
ଶୁଣ ଶକ୍ତି, ସୁଦାମପଡ଼ା ସହିତ ସ୍ୱାତିର ବାହାଘର କରିବାର ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇ ମୁଁ ତା ଡେଣାରେ ପରା ଲଗେଇ ଦେଇଛି। ପରା କଣ ଯେ କହୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା, ମୁଁ କିଛି ବୁଝି ପାରୁନି। ବୁଝିନଥିବା କଥା ଗୁଡ଼ିକ ସବୁବେଳ ପାଇଁ ଡେଞ୍ଜର। ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କ କଥା ମୁଁ ବି କିଛି ବୁଝିପାରୁନି। ଏ ଇନ୍ଦ୍ରଜିତ ମହାପାତ୍ର ରାୟଟାକୁ ସଚୋଟ କରିବା ପାଇଁ ମୋତେ ଆଜିଠାରୁ ମାୟା ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମାୟା ଯୁଦ୍ଧ। ଶୁଣ ଶକ୍ତି, ସଦୋ ସ୍ୱାତି ଯୋଉ ରେଞ୍ଜରେ ସୁଦାମ ପଣ୍ଡାକୁ ଭଲ ପାଉଛି ନା, ତା ବିରୁଦ୍ଧରେ ଯିବା ମାନେ ଆବ କେବଳ କ୍ଷତି ହବ, କ୍ଷତି। ଆଜ୍ଞା ଆପଣ ଠିକ କହିଛନ୍ତି। ଆମକୁ ବୁଦ୍ଧି ଖର୍ଚ୍ଚ କରି ସ୍ୱାତି ମ୍ୟାଡାମ ଉପରେ ମଙ୍ଗୁଳା ପାଣି ଛିଞ୍ଚିବାକୁ ପଡିବ। ଆଜ୍ଞା ସେୟା ହବ ସାଧୁ, ସେୟା ହବ। ସୁଦାମପଡ଼ା ସହିତ ସ୍ୱାତିର ବାହାଘର ହବ। ଆଉ ସେ ବାହାଘର ଏକ ଭୟଙ୍କର କାହାଣୀ ହବ। ଭୟଙ୍କର କାହାଣୀ। ତ୍ରିପୁରା ବିଜୟୀ ଲଙ୍କାଧିପତି ଦଶାନନ ରାବଣଙ୍କ ପୁତ୍ର କାଳୁ ତ କାଳୁ, ବାଳୁ ତ କାଳୁ। ପୌରାଣିକ ଡ୍ରାମାରେ କଂସ, ମହିଷାସୁର, ରାବଣ ଆଦି ଚରିତ୍ର ଅଭିନୟ କରି କରି ମୋ ନିଜସ୍ୱ ଚରିତ୍ର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଦଳି ଯାଇଛି। ଅନ୍ୟକୁ କଷ୍ଟ ଦେଲେ ମତେ ଆନନ୍ଦ ମିଳେ। ଆଉ ସେ ଆନନ୍ଦରେ ମନ ଖୋଲି ଖାଲି ରାକ୍ଷସକ ପରି ହଠାସ କରି ବସିବାକୁ ଇଚ୍ଛା ହୁଏ। ଆଜ୍ଞା ତାହେଲେ ଖେଳଟା ଜମିବ। ଯିବା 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 ଲୁଟୁବା। ଶକ୍ତି ଜନାବୁ ନାହିଁ, ଫୁଲ ଷ୍ଟପ୍ ନାହିଁ ଭଗବା। ହେଇଗଲା ତ ମନ ଶାନ୍ତି। ଆରେ ପାଇଗଲୁ ସରଳର ଫଳ। ଥରେ ନୁହେଁ ହଜାର ଥର କହିଛି, ଭାଇ ଭଉଣୀ ବୋଲି ତ ଟପେ ପାଣି ପିଉନଥିଲୁ। ଆରେ ତାଙ୍କ ଭାବ ରାଜ୍ୟର ଭାଗ୍ୟ ବିଧାତ ଭାବୁଥିଲୁ, ହେଲେ ସେମାନେ ଜାଳି ପୋଡ଼ି ପାଉଁଶ କରିଦେଲେ। ତୁ ଠିକ କହିଛୁ ରେ ନରୀ, ତୁ ଯାହା କହିଛୁ ସବୁ ଠିକ, ତୁ ଯାହା କହିଛୁ ସବୁ ସତ। ଏ ଦୁନିଆରେ କେହି କାହାର ନୁହନ୍ତି ରେ। ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଥିବା ମୋ ଭାଇ ଭଉଣୀ ମତେ ଭୁଲିଗଲା। ଏବେ ବୁଝିଗଲୁ ତ? ହଉ ବୁଝିଗଲୁ ଯେତେବେଳେ ଭଲ କଲୁ। ହେଲେ ସେମାନେ ତତେ ଯେମିତି ନ ଜଣେଇଲେ, ତୁ ବି ସେମାନଙ୍କୁ ନ ଜଣେଇ ସତୀ ମ୍ୟାଡମ୍ ଭାଇ ପଡ। ତୁ ବାହାଘର କଥା କହୁଛୁ? ଆରେ କରଜ ହେଇଥିବା ଟଙ୍କା ଗୁଡାକ କେମିତି ସୁଝା ହବ ସେ କଥା ମୁଁ ଭାବୁଛି। ଡିହ ଜମିଟା କେମିତି ମୁକୁଳିବ ମୁଁ ସେ କଥା ଭାବିଲା ବେଳକୁ ତ କାହାକୁ ସେ ସବୁ ନାହିଁ। ଖାଲି ବାହାଘର ବାହାଘର, ଖାଲି ବାହାଘର। ଏ କଥା ତୁ କାହିଁ ମୁଣ୍ଡରେ ପୁରଉଛୁ? ଆରେ ସ୍ୱାତି ମ୍ୟାଡମ୍ ଯୋଉ ଟଙ୍କା ଦେବେ ସେଟା ଆମର ସୁବିଧା ହେଇଯିବନି? ସବୁ କିଛି ସୁବିଧା ହବାକୁ ହେଲେ ସୁଦାମକୁ ମତେ ବାହା ହବାକୁ ପଡିବ। ଦେଖ ତମେ ବି ସେଇ ବାହାଘର କଥା କହୁଛ? ମନା କରନି,
मु मो पाई कहूनी केवल मो मामू को विश्वास दबा पाई मिछि मिछि काय बाहागर हम केबे तो तुम स्त्री तो जाहिर करिबिनी केवल तुमको करज मुक्त करिबा पाई बाहागर हम आ किछि भी नो से माने ए अनानी मैं हे हो ना खाली भाई बोन तो जाइछथि तू जदि एक कथा राजी नबु मु भी चली जिबी ए नरे देखो मना करो तेरे भाई ए बाहागर पाई राजी हे जाओ मु तो हाथ जोड़ुची देउरा होची ए बाहागर पाई राजी हे जाओ नाम है सर राजी हे जाओ मो प्रस्ताव रे राजी हे जाओ मो कथा टिके सुनो मो प्रस्ताव रे राजी हो नाम है सर ଆଉ ମୁଁ କ'ଣ ବାହାର ପକେଇକି ଉଡ଼ି ବୁଲିବି? तुम्हें एठी एले तुम्हें तो बन्या साथी रे ଏଇ ସ୍ୱାତି ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖୁଛ ଏ ରୁଦ୍ରକୁ ନା କେବେ କୋଉ ପୋଲିସ ରଖିପାରିଛି ନା ରଖିପାରିବ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ ना असंभव तुम सागरे चिबाटा असंभव ଚୋରି କଲି ବାପା ମାଆକୁ ବି ବାଡ଼େଇଲି କେବଳ ତମକୁ ପାଇବା ପାଇଁ ତମେ ଯଦି ଏଇ ଲୋକଟା ପାଇଁ ମୋଠୁ ଦୂରେଇ ଯିବାକୁ ଚାହୁଁଛ ତାହେଲେ ମୁଁ ଏଇଟାକୁ ଏବେ ଶେଷ କରିଦେବି ମାରିଦେବି ୟାକୁ नहीं रुद्र ହଁ ମାରିଦେବି कथा टिके सुनो ମାରିଦେବି रुद्र हाथ जोड़िछ रुद्र କାରଣ तमେ ଏଇଟା ବନ୍ଦ ବଞ୍ଚିଲେ କରନି। ତମେ କେବେ ବି ମୋହର ହେଇପାରିବନି ମୁଁ ରୁଦ୍ର ଖୁସିରେ ଥିଲେ ବିନ୍ଦାସ ରାଗି ଗଲେ ଖଲ୍ଲା मारी दियो सुदाम ए लोकटा को मारी दियो एडा मरी जीवा दरकार एडा मो जीवनटा को तिल तिल करे खाई सालनी मारी दियो सुदाम मारी दियो एडा मरी जा एडा मरीवा दरकार सुदाम मारी देवाटा सहज मेमसाए किंतु मरी जाइथिबा लोकटा को बंचेबा भारी कष्ट अबाट को चली जीवा भारी सहज मेमसाए किंतु अबाटर पुणे बाट को फेरिबा भारी कष्ट जीवन रास्ता रे चली चली ए सुदाम पंडाटा कौन से दिन अबाट को जाए मेमसाए आज एटा को मारी दे मु केबी अबाट को चली जीबी हे छड़ा सी तो मोठू बयस बहुत सान रक्तरे नहेले भी मोता बड़ भाई भाई आज ताको मारिदे मु भगवान को निकट अपराधी हो नाई मैम साहेब ए रुद्र तू मत मारिदेवा को चाहू तो ए ना मार अरे तू मत मारले जदि खुशी हो ताले मारी दे मु आनंद ताको तमे मारोनी रुद्र ताको मारी बाप करू थरे टिक्की चढ़े या पिंपुड़ी रो गप्पा को मोटे बका अरे शिकारीटा टिक्की चढ़े को मारिला बेले पिंपुड़ी ता गोड़ कामुड़ी शिकारी रो जीवन को बचाई दिले अरे जोडे पशु पक्षी माने जीवन रक्षा करछथि सेठी मनिष एते बड़ भूल करनी रुद्र वो कथा टिके सुनो अरे ता पाई बचेबे मो मु एमिते गोटे हतभागाटा जन्म हेली बापा माँ मते दान करी जो बापाटा पाई बसी मनीष करते से कुआड़े जाइछथि से पर्यंत फेरी ना से बापा को झुरी झुरी 2 वर्ष भितर माँ मोर मरीगला परे भाई भौणी दीटा को मनीष करिया पाई मुंड जाल तुंड रे मारिली से मानको पाई करज हेली सात पुरुष नियो जमीटा बंध पड़ी से मानको पाई किडनी बिक्री करी देली हेले से भाई भौणी मते पचारिले पर करी देले मते माँ मला बोले मते कहि जाइतिले सुदामरे तू आम निज पुअनु गोविंद साहू आ सरस्वती साहू होचती तो बापा माँ मानको खोजी खोजी तो मु पाइलिनी मु कहा पाई बचिबी हां ए अरे मारी दे मते मु मरी जबा को चाहे ए मेम साहेब खाली मते एतिकी दुख मरी बागर मो बापा माँ को मो दर्शन करि पारिनी जदि से माने सतो देखा हुए ताले कहि दबो ए अधमटा ए बिचाराटा होची ताकर सही हजिला पुओ अरे मार मारी दे मते चाहिछु कोन गोविंद और सरस्वती तुम बापा माँ हाँ मो जन्म कला बापा माँ से माने मोर भूल हो जाइछ भाई मते क्षमा कर दे गोविंद और सरस्वती मोर भी बापा माँ हैं मो भाई मो बापा माँ बंचितंत भाई
ବାପା ମା ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ମାନେ ବାପା ମା ମୋର ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ହେ ଭଗବାନ, ଆରେ କେତେ ଡହଳ ବିକଳ ହେଇ ମୁଁ ଖୋଜୁଥିଲି ସେମାନଙ୍କୁ। ମୋ ବାପା ମା, ତାମାନେ ସେଦିନ ଯୋଉ ବିଶ୍ୱାସ ବାପାଙ୍କ ଘର ଯାଇଥିଲେ ସିଏ ହଉଛନ୍ତି ମୋ ବାପା ମା। ହେ ଭଗବାନ, ତାମାନେ ଇଏ ମୋ ରକ୍ତର ଭାଇ। ମୋ ବାପା ମା ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ବାବା ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ମୋ ଜୀବନ ପାପର ଏକ ଅସରନ୍ତି ଗପ। ଗୀତାର ନିର୍ଦ୍ଦେଶ, କୋରାନର ଆଦେଶ, ବାଇବେଲର ଉପଦେଶ, ତିନୋଟି ଯାକ ମୋ ପାଖରେ ତୁଚ୍ଛ। ପାପର ପାହାଡ଼ ଉପରେ ଠିଆ ମୁଁ ଅନେକ ପାପ କରିଛି ଭାଇ। ତେଣୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ଭାଇ। ରୁଦ୍ର, ତୁ ଯେତେବେଳେ ପାପର ପାହାଡ଼ରୁ ନିଜେ ତଳୁ ଖସି ଯାଇଛୁ, ତାହେଲେ ଭଗବାନ ତ ନିଶ୍ଚୟ ତତେ କ୍ଷମା କରିଦେବେ। ମୁଁ ମୋ ବାପା ମାଆଙ୍କୁ ଖୋଜୁଛି। ମୁଁ ବି ଯିବି ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବି। ମୋ ସହିତ ତୋ ଆଖିର ଲୁହରେ ତାଙ୍କ ପାଦ ଦୁଇଟାକୁ ଧୋଇ ପକା। ସୁଦାମ ଠିକ କଥା କହିଛନ୍ତି। ପାପ ଆପେ ଆପେ ଧୋଇ ହେଇଯିବ। ସୁଦାମ ଠିକ କଥା କହିଛନ୍ତି। ଏବେ ଯାଅ, ତମେ ମାଉସୀ ମଉସାଙ୍କ ପାଖରେ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କର। ଯାଅ, ଦେଖିବ ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇଯିବ। ହଁ ସ୍ୱାତି, ତମେ ଠିକ୍ କହିଛ। ମୁଁ ଯିବି, ବାପା ବୋଉ ପାଖକୁ ଯିବି, ତାଙ୍କ ପାଦ ତଳେ ପଡ଼ି କ୍ଷମା ମାଗିବି। ହେଲେ ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ସ୍ୱାତି। ମୁଁ ତମ ପ୍ରତି ବହୁତ ଅନ୍ୟାୟ କରିଛି। ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ମୋ ଭାଇର ଋଣ ସୁଝିବା ପାଇଁ ତମେ 5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବିନିମୟରେ ତମର ଇଜ୍ଜତକୁ ବି ନିଲାମ କରିବାକୁ ପଛେଇଲନି। ତମ ତ୍ୟାଗ ନିକଟରେ ମୋ ମୁଣ୍ଡ ନଇ ଯାଇଛି ସ୍ୱାତି। ଏ ଭାଇ, ଏ ଅମଣିଷ ପଶୁଠାରୁ ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଅନୁରୋଧ ରଖିବୁ। ତୁ ସ୍ୱାତିକୁ ବାହା ହେଇଯା ଭାଇ। ସ୍ୱାତି ଗଙ୍ଗା ଜଳ ଭଳି ପବିତ୍ର। ତାଠାରୁ ଅଧିକ ତୋତେ ଆଉ କେହି ଭଲ ପାଇପାରିବେ। ତୁ ବାହା ହେଇଯା। ମୁଁ ଯାଉଛି, ଖୁସି ଖବରଟା ବାପା ବୋଉକୁ ଶୁଣାଇ ଦେବି। ରହ, ତୁ ବାହାରେ ଅପେକ୍ଷା କର, ମୁଁ ବି ଯାଉଛି। ମିଶିକି ଯିବା। ଶେଷରେ ତମେ ମୋ ପାଇଁ କଣ ଆଉ କରିଥାନ୍ତି? ତମକୁ କରଜ ମୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଅନ୍ୟ କିଛି ରାସ୍ତା ନଥିଲା। କିନ୍ତୁ କାହିଁକି ବ୍ୟବସାୟ? କାହିଁକି ମୋ ପାଇଁ ତମର ଏତେ ଜିଦ୍? କାହିଁକି ମୋ ପାଇଁ ଏତେ ତ୍ୟାଗ? ଆରେ ମୋ ପୁରା ଗୋଟେ ମରୁଭୂମି, ଯୋଉଠି ତୃଷ୍ଣା ମେଣ୍ଟାଇବା ପାଇଁ ଗୋଟେ ଟୋପାଏ ପାଣି ନାହିଁ। ସେ ବଡ଼ ଲୋକଟା ପାଇଁ କାହିଁକି ତମ ଏତେ ଜିଦ୍? ଏଇଥିପାଇଁ ଯେ ଛୋଟିଆ ମେଘଟିଏ ହେଇ ମୁଁ ତମ ଛାତି ଉପରେ ବର୍ଷି ଯିବାକୁ ଚାହେଁ। ତମ ଛାତିକୁ ଟିକେ ଶୀତଳତା ଦେବାକୁ ଚାହେଁ। ଏଇଥିପାଇଁ ନାହିଁ ବ୍ୟବସାୟ, ତାହା କେବେ ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତମ ମନରେ ଉଠିଥିବା ମୋ ପ୍ରତି ସେଇ ସ୍ନେହଟାକୁ ଭୁଲି ଯାଅ ବ୍ୟବସାୟ। ଫେରି ଯାଅ, ତମେ ଠକି ଯିବ। ସମ୍ପର୍କଟା ଲାଚ କୋଳି ଲତା ନୁହେଁ ଯେ ଛୁଇଁ ଦେଲେ ଝାଉଳି ଯିବ। ସେ ପାଳି ନୁହେଁ ଯେ ରାତିରେ ଫୁଟି ରାତିରେ ଝଡ଼ି ପଡ଼ିବ। ସମ୍ପର୍କଟା ମାଟିର କଣ୍ଢେଇ ନୁହେଁ ଯେ ହାତରୁ ଖସିଲେ ଭାଙ୍ଗିଯିବ। ଏଇଟା କଳି ଯୁଗ ବ୍ୟବସାୟ। ଏଠି ମାଟିର କଣ୍ଢେଇ ତ ଛାଡ଼, ପିତ୍ତଳର କଣ୍ଢେଇ ବି ଉପରୁ ପଡ଼ିଲେ ଭାଙ୍ଗି ଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ମୁଁ କିନ୍ତୁ ଭାଙ୍ଗି ଯିବାକୁ ତାକୁ ଦେବିନି। ମୁଁ ଜାଣିଛି ଏ ଋଣର ବୁଝ ଦିନେ ତ ମୁଁ ଅକାଳରେ ଝଡ଼ି ଯିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରିବ। କେବଳ ସେଇଥିପାଇଁ ଏତେ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବାକୁ ମୁଁ ବାଧ୍ୟ ହେଲି।
ଜାଣିଛି ତୁମେ ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଇପାରିବନି। ଜାଣିଛ ସୁଧା, ଯିଏ ଯାହା କହୁ ଯାହା ଧରୁ, ତୁମକୁ କିନ୍ତୁ ମୋ ସ୍ୱାମୀ ରୂପରେ ମୁଁ ବରଣ କରି ସାରିଛି। ମୁଁ ତମକୁ ସ୍ତ୍ରୀ ଭାବେ ଗ୍ରହଣ କରିପାରିବିନି। କେବେ ସମ୍ଭବ ନୁହଁ, କେବେ ବି ଗ୍ରହଣ କରିନେବୁ। ଫେରିଯାଅ ମ୍ୟାମ୍ ସାର୍, ଫେରିଯାଅ। ଫେରିଯିବି, ନିଶ୍ଚୟ ଫେରିଯିବି। ତମେ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିସାରିଲା ପରେ ମୁଁ ଏଠି ରହିବିନି, ଫେରିଯିବି। ହେଲେ ସୁଧା, ମୋର ଗୋଟେ କଥା ରଖିବ। କୁହ, ବାହାଘର ଛଡ଼ା ତମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ରଖିବି। କୁହ। କୋଟିପତି ଇନ୍ଦ୍ରଜିତ ମହାପାତ୍ରର ଅଲିଅଳି ଝିଅ ଭାଣିଛି ମୁଁ। ଅତୀତରେ ଘନ ଗର୍ଭରେ ଅଧ ହୋଇ ତମକୁ ମୋ ଶିଶୁ ବାଣ ସଜେଇ ଦେଇଥିଲି। ଯୋଉ ପ୍ରେମିକକୁ ମନେ କରି ଯାଇଥିଲି, ସେଠୁ ଫେରିଲା ବେଳେ ତମେ ମୋ ଇଜ୍ଜତ ବଚେଇଲ। ବିଶ୍ୱାସ କର, ସେଇଦିନ ତମର କେଇ ପଦ କଥା, ତମ ବ୍ୟବହାର ମୋ ନିଷ୍ପତ୍ତିକୁ ବଦଳେଇ ଦେଇଥିଲା। ସାଧାରଣ ଅପାଠୁଆ ମୂର୍ଖରୁ ତମେ ମୋ ପାଇଁ ଆକାଶର ଦେବତା ପାଲଟି ଗଲ। ଭାରି ଇଚ୍ଛା କରିଥିଲି ତମ ରକ୍ତକୁ ଗର୍ଭରେ ଧରି ଏମିତି ଗୋଟେ ସନ୍ତାନର ମା ହେବି ଯେ ଠିକ୍ ତମରି ପରି ଦାନବୀର ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ହେଇଥିବ। ତା ଋଣରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଋଣୀ କରିଦଉଥିବ। ଯାହାକୁ ଦେଖି ମୋ ମା ପଡ଼ିଆଟା ଛାତିରେ ଫୁଲି ଉଠିବ। ତାହା କେବେ ହେଇପାରିଲାନି। ତମ ସହିତ ମୋ ବାହାଘର ହେଇପାରିବନି। ଏ କଥାଟା ସିନା ମୋ ମନକୁ ବୁଝେଇ ଦେଇଛି, ହେଲେ ମୋ ଆତ୍ମାକୁ ତ ବୁଝେଇନି। ନାଇଁ, ମୋ ମନରେ କୌଣସି ଅସଙ୍ଗତି ନାହିଁ କି ପାପ ବି ନାହିଁ। ମୁଁ ଯଶୋଦା ମା ହେଇଯାଉଛି। ତମେ ମୋ ମାନସ ପୁତ୍ର ହୋଇ ମୋ ବଡ଼ତ ଗାଡ଼ିରେ ଗଡ଼ି ଯା। ବଡ଼ କରନି ସୁଧା, ବଡ଼ କରନି। এই মাটা তোমাকে পড়ত বাতে ভিক্ষ মাগছে। ମ୍ୟାମ୍ ସାର୍, ହେଲେ ତମେ ଯଦି ମୋ ମା ହେଇଯିବ, ତାହେଲେ ମୁଁ ବାହା ହେବି କାହାକୁ? କଣ କହିଲ? ତମେ ମତେ ବାହା ହବ? ବାହା ହବ ମତେ? ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ, ତମେ ସମସ୍ତେ ଶୁଣ। ଏ ସୁଦାମ ପଣ୍ଡା କହୁଛନ୍ତି ମତେ ବାହା ହେବେ। ଏ ଦଶଦିଗ ବାଳ, ତମେ ସମସ୍ତେ ଶୁଣ। ଏ ସୁଦାମ ପଣ୍ଡା କହୁଛନ୍ତି ମତେ ବାହା ହେବେ। କହିଦିଅ ସୁଦାମ, ଆଉ ଥରିଟିଏ କହିଦିଅ ତମେ ମତେ ବାହା ହବ। ହଁ, ମୁଁ ତମକୁ ବାହା ହେବି। ଆଉ ଥରୁଟିଏ କହିଦିଅ ସୁଦାମ, ତମେ ମତେ ବାହା ହବ। ମୁଁ ତମକୁ ବାହା ହେବି। ଆଉ ଥରୁଟିଏ କହିଦିଅ ସୁଦାମ, ତମେ ମତେ ବାହା ହବ। ହେ ଦଶ ଦିଗ ପାଳ, ଆପଣମାନଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ରଖି କହୁଛି, ମୁଁ ସୁଦାମ ପଣ୍ଡା ସ୍ୱାତିକୁ ବାହା ହବ। କିନ୍ତୁ ଗୋଟାଏ ସର୍ତ୍ତ। ମ୍ୟାମ୍ ସାହେବ, ଯୌତୁକ ବାବଦକୁ ଯୋଉ ଟଙ୍କା ତମେ ମତେ ଦେବି ବୋଲି କହୁଛ, ସେ ଟଙ୍କାଟାକୁ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରିପାରିବିନି। ଯୌତୁକ ଟଙ୍କାକୁ ନେଇ ଏ ସମାଜ ଆଗରେ ମୁଁ ଘୃଣାର ପାତ୍ର ହେଇପାରିବିନି। ତମକୁ ମୋରାଣ ମ୍ୟାମ୍ ସାହେବ। ছি
तू देखुछु देखुछ सरस्वती आज जदि से कुलांगार विश्वास सहित किसी गंडगोल करने को चेष्टा करे तारे ताको हाणी टेक टेक करी साहस करी दे हे दुनिया रे हमें एमिति अभिशप्त बापा माँ जे निज सृष्टि की निजे ध्वंस करबा पई निष्पत्ति नै छे मानुछि लो बहुत कष्ट होतबो काहे कि ना केते दियो देवई पूजा करे तू ताको पाइछु बहुत कष्ट होतबो मते कष्ट होउची आ तमको कष्ट होनी सरा मो कोन छाड़ीनी तमे ताको कोटी गुणरे मोठारो अधिका भलो पाओ बिची भलो पाए भेटिलो सरा इते आशा करिथिले मु मोल्ला परे ता कांधरे बही बते बसाड़ के ना पा बाबुआरे टिके निया दबो बते स्वर्ग को बाट कोड़ेबो भगवान हमको एबिते गोटे बोदले ना में हसी पारुचे ना में खादे पारुचे ये सरो हमें दीटा बहुत जन्मरे की पापा करी थिले ये जन्मरे एमिते गोटे कुलो उड़ा भुआ पाए पड़े जाओ बकुलो जाइगा को आज मुहारी टेक्टिक साहस कर हे देखो से केमती आरो खसुची तमे टिक चुप ही जाओ यारो खसुची से केमती गुमसुम नहीं निश्चय आ भीतर किछ गोटे मतलब अछि निश्चय मतलब अछि तार सब मतलब मु छोड़ै दिबे आनरे विश्वास और आम प्रति थिवा विश्वासटा हाकी रुचि सोपार ए दुनिया दुनिया हमको बेईमान विश्वास घात कर उपाधि दे जी थाओ थाओ मारी दबो घर भीतर भकार सब करूचे हमको मरिया पूर्व जहाँ भांगिया कथा हमको मु छाड़ी बेरी मारी भी देखो हे भगवान मोर भूल ही जाइए बापा मते क्षमा कर दियो तुम क्षमा न कले मो भली पापीर क्षमा नहीं बापा धरनी से नाटक मुहर बरन वितृष्णा इच्छा पका ममो गोइठा मार ममो हे बापा कारण कारण तुम भली बापा मान मोर पुओ एतिके टिके भी जोग मो धनटा पारा तू काहे केमिति कथाबता करूछु काहे की करूछु तू विश्वास कर पानु ना विश्वास कर पानु हां एमिति बा विश्वास करबू अरे जो पुओ प्रतिदिन बापा बाबू को बाड़ौला तांको गाली दौला सी आज एमती पाद तले पड़ी क्षमा मांगो एक कथा किए विश्वास कर तू विश्वास कर हेले ए बो मु बदली जाइछिलो मते क्षमा कर दे बापा तुम एमती ठिया रहिलो मते तुम क्षमा करियो बापा
ବାପା ଆରେ ଏ କଟୁରୀଟାକୁ ଦେଖୁଛୁ ତତେ ହାଣିଦେବି ବୋଲି ମୁଁ ଶପଥ କରିଥିଲି ହାଣି ଦେଇଥିଲେ କେତେବେଳୁ ଏଠୁ ମରି ପଡ଼ିଥାନ୍ତୁ ହେଲେ ମୁଁ ତୋ ବାପ ନୁହଁରେ ମୁଁ ହେଲେ ଗୋଟେ ନେଚୁରା କଚାଇ ତାକୁ ସେଇଟାକୁ କାହିଁକି ବାପା ଡାକୁଛୁ ଆରେ କାହିଁକି ବାପା ଡାକୁଛୁ तो तू मनुष्य मनीष पाल्टी गलु ये तोते बाट देखला तो तू केमिति बाटर बाट को आसिलु रे ये तोते पाछ देखे साधु साधु तो मल पवन काठू को चंदन सेमिति गोटे महापुरुष मत गोटे मुहूर्त बदल देला बापा हे बापा मुहूर्त किए से महापुरुष मते ताको पाखो को नहीं चले मो अकेली होरे ताको पाद धोई देबी किए से ताको ना कोन से आउ केनु से हो चंती सुदाम पंडा मो बड़ भाई सुदाम पंडा तम हजिला पुओ तम दान कला पुओ सुदाम पंडा काई बबुआ कोठी अछि से कोठी अछि तुम से पोहल करे मो पे से भगवान आमु तांको पाखु डाकी देबो हां बाबा मो तोरे आके पुरे देखि बकु जाय राख बाबा भाई ए भाई पापा माँ सुखिला भोई हंसा मोटिला अजिथि बाबुआ तेरी पाइला अजिथि बाबुआ तेरी पाइला बहाने बहाने मनरा तोहारे काहे विपले से कौने सतारे छुरी छुरी काटो दिले आखिलू होठे पी छुरी छुरी काटो दिले आखिलू होठे पी कहानी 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 कदछे आखिलो से कहानी कदछे आखिलो से कहानी कदछे आखिलो से कहानी कदछे आखिलो से ए बाबा तो आज पछते कुआडे हजी जाइथिलु रे कुआडे हजी जाइथिलु तो ए बापा तुते खुजी खुजी ए बुढ़ा बुढ़ी दीटा इते बावली चावली हो तलो तुते खुजी खुजी ए जीवनटा भी थी गला रे तोते शिशु अवस्थार अन्य प्रदान देई जीवन सारा प्रतिदिन प्रति मुहूर्त रे तोते छुरी छुरी काटिଛୁ ए धन আজি পর্যন্ত তোরে মাটা মরি মরি বঞ্চিছি রে প্রতি মুহূর্তে তো সে চেহারাକୁ ଛୁରୀ ହଉଥିଲା ଆଉ ତତେ ଥରେ ଆଖି ପୁରେଇ ଦେଖିବ ବୋଲି তোরে মাটা আজি পর্যন্ত বଞ୍ଚି ରହିଥିଲା ଆଉ ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିଥିଲି ଶୁଣିବ ବାପା
ଆଉ ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିଥିଲି ଶୁଣି ଆପଣ ମାନେ ମତେ ଦାନ କରି ସାରିଲା ପରେ କିନ୍ତୁ ଏତେ ସବୁ କଲା ପରେ ବି ସେ ଭାଇ ଭଉଣୀ ଦିଟା ମତେ ପଚାରିଲେନି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କରଜ ହେଇଥିବାରୁ ନିତି ସାଧୁ ବସା ଆସି ଘର ଦାଣ୍ଡରେ ଧାରଣା ଦଉଛନ୍ତି ଗାଳି ଗୁଳଜ କରୁଛନ୍ତି ଏମିତି କଟୁ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି ବଞ୍ଚିବାକୁ ଇଚ୍ଛା ଲାଗୁଛି ଇଚ୍ଛା ହଉଛି ମୁଁ ମରିଯାଇ ବାପାରେ ତ ସେମିତି କହନା ତ ସେମିତି କହିଲେ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ ଦିଟା ପାଖରେ ଧମିକା ତୋରେ ମାଟା ମରିଯିବ ତୋରେ ମାଟା ଉରିଥିବା ପାପକୁ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି ତଥା ଶିଶୁ ଅବସ୍ଥାରୁ ଅନ୍ୟକୁ ଦାନ ଦେଇ କରିଥିବା ପାପରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ଆମେ ଦି ଜଣ ଦିଟା କିଡନୀ ବିକ୍ରି କରିଦେ ଋଣକୁ ଆମେ ପରିଶୋଧ କରିଥିଲୁ ଗୋଟାଏ କିଡନୀ ମୋର ଆଉ ଗୋଟେ କିଣିଲି ତୋରେ ହତଭାଗା ମୋର ନାଇଁ ମା ଏଇଟା କେବେ ସମ୍ଭବ ନୁହଁ ଏତେ ବର୍ଷ ପରେ ମୋ ବାପା ମାକୁ ପାଇଲେ ସେଇଟା ହଉଛି ମୋ ପାଇଁ ଭାଗ୍ୟ ଆଜି ତମମାନଙ୍କୁ କିଡନୀ ନେଇ ମୋ ଋଣ ପରିଶୋଧ କରିବି ତାହା କେବେ ସମ୍ଭବ ନୁହଁ ଗୋଟାଏ କିଡନୀ ବିକ୍ରି କରି ଆଉ ଗୋଟାଏ କିଡନୀରେ ବଞ୍ଚିବା ଯେ କେତେ କଷ୍ଟକର ସେ କଥା ମୁଁ ଜାଣିଛି ନା ତମ କଥାରେ ମୁଁ ରାଜି ନୁହଁ ତମ ପ୍ରସ୍ତାବରେ ମୁଁ ରାଜି ନୁହଁ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ ହେଲୁଣି ଆଉ କେତେ ଦିନ ବଞ୍ଚିବୁ ଆମ ଦି ଜଣ ଦିଟା କିଡନୀ ଦେଲେ କିଛି ଅସୁବିଧା ହବନି ରେ ବାପା ଟିକେ ବୁଝିବେ ସେ କଥା ଛାଡ଼ ମା ମୁଁ 4 ଦିନ ହେଲା କିଛି ଖାଇନି ତୁ ଖାଇଲୁ ଭୋକ ଲାଗିଲା ମା ଭୋକ ଲାଗୁଛି ମତେ ଗୋଟେ ଖାଇବାକୁ ଦବ ଆରେ ତମେ ଖାଇଛ କଣ ଯାହା କିଛି ପଖାଳ ନେଇ ଆସ ମୋ ଭୋକ ମୁଁ ନିଜ ହାତରେ ଖୋଇଦେବି ନିଜ ହାତରେ निजा बापा माटर खाइला भाता वो गोदों में ढीला खुशी रे सदा वो गोदों में ढीला खुशी रे सदा पाड़ा पुआ में गाना सना पातली
ନିଜ ଜନ୍ମ କରିବା ମା ହାତର 2 ମୁଠା ଭାତ ଖାଇଲା ପରେ ଏମିତି ଲାଗୁଛି ସତେ ଯେମିତି ସାରା ଜୀବନର ଭୋକ ମିଟିବ। କେବଳ 2 ମୁଠା ଭାତ ଶାନ୍ତି ଦେଇଦେଲା। କିନ୍ତୁ ବାପା ମୋ ଋଣ ହେଇ କରଜ କରି ଯେଉଁ ଅପରାଧ କରିଛି ସେ ଅପରାଧ ପାଇଁ ମୁଁ ଯେଉଁ ଗାଳି ଗୁଳ ଶୁଣୁଛି ଯାହା ବି ମୁଁ କରୁଛି ମୁଁ ବଞ୍ଚିବା କଥା ନୁହଁ ବାପା। ସେ ଅପରାଧ ପାଇଁ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବା କଥା। ଖାଲି ଏତିକି ଦୁଃଖ ସ୍ୱାତି ମ୍ୟାମ୍ ସାହେବକୁ ବାହା ବୋଲି କଥା ଦେଇଥିଲି। ତାଙ୍କ ସହିତ ଦେଖା ହୁଏ ସ୍ୱାତି ମ୍ୟାମ୍ ସାହେବ କହିବ ସେ ମୋତେ କ୍ଷମା କରି ମୁଁ ଆଉ ସହ୍ୟ କରିପାରିବିନି ବାପା। ମୁଁ ଆଉ ସହ୍ୟ କରିପାରିବିନି। ମୁଁ ମରିଯିବାକୁ ଚାହେଁ। କାହିଁକି ଅବୁଝା ହଉଛୁ? ଆମେ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ ହେଲୁଣି। ଆମେ ଦିଟା କିଡନୀ ବିକ୍ରି କରିଦେଇ ତମର ପରେ ଶୋଧ କରୁ। ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ। ଆରେ କିଡନୀ ବିକ୍ରି ଆଣିକି ଋଣ ପରିଶୋଧ କରିଦେବୁ। ହଁ ଋଣ ନା ତାର ପରିଶୋଧ କରିଦେବୁ। କାହାର କିଡନୀ ବିକିବା ଦରକାର ନାହିଁ। ସୁଦାମ ପଣ୍ଡା ମୁଁ ମୋର ସବୁ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗକୁ ବିକ୍ରି କରିଦେବାକୁ ଚାହେଁ। ତମ ଭାଇ ଭଉଣୀ ଦିଟା ମଣିଷ ହେଲା ପରେ ତମକୁ ଗୋଇଠା ମାରି ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିଛନ୍ତି ନା? ବାବା କିନ୍ତୁ ଏ କଥା ଆପଣ କେମିତି ଜାଣିଲେ? ହଁ ମୁଁ ସେଇ ଅପରାଧୀ ମହେନ୍ଦ୍ର ପଣ୍ଡା। ମୋ ସାଙ୍ଗ ମହେନ୍ଦ୍ର ପଣ୍ଡା। ପାଗଳ ଅଛି देख मत क्षमा कर दे बंधु क्षमा कर दे गोविंद तो छातीर कलिजाटा को धरी मो स्त्री कथारे पड़ी आम गाँ छाड़ी पलि तेणु तो मत क्षमा कर दे। तो एमती कौन कौन क्षमा कौन कर तू हूँ मोर विश्वस्त बंधु मुझे जानी एमती किसी निश्चय किसी अघटना घटी एटा बड़ घटना घटी था हाँ मो स्त्री मत बाध्य कला तो पुओटा को धरी गाँ छाड़ी चली जावाई कि मुझे मना कली से शुणला नहीं आत्महत्या कर दी बोली धमक देला मु नाचार हो गली मो स्त्री कथार पड़ी मु बंधुद्रोही हो गली विश्वासघातकता बंधु प्रति सुदाम प्रति जो अन्याय विचार कर मोर अंग प्रत्यंग काटी सुदाम को साहाय्य करने को चाहे एते वर्ष पर फेरी पाइछि सेटे मो पाइ भाग्य से कथा छड़ बापा प्रथमे मते कुहो एते दिन तमे कोउठी थिलो केमिति थिलो कोउठी थिलो तमे ए सुदाम मते क्षमा कर दे रे धन मते क्षमा कर दे तम मानक भविष्य गढ़िया मु जिते सहर चली आसली सेठारे इंद्रजित बाबूंकर ट्रक चलैली दिने ट्रक बसई गला बेलू पुलिस मो पछरे अटैक कले किसी बुझी पारली से पुलिस गंजेई जबत कले मुझे कथा इंद्रजित बाबू को पचारिया घर गला बेलू से निज अपा उपिड़ मर्डर करुले देखीदेली बोली जानी मो पछारे से अटैक कले मुझे खसी दौड़ी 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 गला गला बेलू गोटे गाड़ी सहित धक्का हो गला मु पागल हो गले दीर्घ 20 वर्ष कौटी थी केमिति थी किसी जानी पारे ना आउ से दिन विश्वास बाबूंकर गाड़ी कार धक्कार मु मोर स्मृति शक्ति फेरी पाई आउ सब किसी जानी पारी मो पुओ झील तो प्रति जो अविचार कर मोर सब अंग प्रत्यंग बिक्री कर प्रायश्चित करने को चाहे नहीं बापा नहीं एते वर्ष पर मो बापा माँ बापा को फेरी पाई सेटा ही मो पाई भाग्य आपण माने होचुती मो पाई जीवंता भगवान जीवंता ठाकुर आपण मान अंगरे मो ऋण परिशोध करी ता मु केबे सहयोग करि परिबिनी ना आपण मान को फेरी पाई ता तो मो पाई खुशी किंतु
ମୁଁ ଯୋଉ ପାପ କରିଛି ସେ ପାପ ପାଇଁ ମୁଁ ବଞ୍ଚିବା ଠିକ ନୁହଁ। ମୁଁ ମରି ଯିବାକୁ ଚାହେଁ। ନା ଏସବୁ ତୁ ଫେରିଆ ତୋତେ ତ ଜନ୍ମ କଲା ବାପା ମାର ରାଣ। बची पारिबिनी बाबा मु बची पारिबिनी मु मरी जीवाकू चाहे ना भाई सेमिति कहना भाई तो भाई मु मो जीवन दे देबी दरकार पड़े मु मो किडनी दे देबी भाई କରିବା ଦରକାର ନାହିଁ। विश्वास ପରିଶୋଧ କରିବି। ଡକ୍ଟର ଜୀବନରେ ବହୁ ଅର୍ଥ ଉପାର୍ଜନ କରିଛି ଆଉ ସେ ଅର୍ଥ ଯଦି ସୁଦାମ ଭାଇଙ୍କ ଋଣ ପରିଶୋଧରେ ବିନିଯୋଗ ହେବ ମୁଁ ଭାରି ଖୁସି ହେବି। ଭାଇ विश्वास विश्वास ତମାନେ ମୁଁ କ'ଣ ତମର କେହି ନୁହଁ? ହେ ମା, ତୋ ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ନହେଲେ ମଧ୍ୟ ତୋ ଛାତିର ଅମୃତ ପାନ କରି ମୁଁ ବଞ୍ଚିଛି। ତୋ ଦେହର ରକ୍ତ କ'ଣ ମୋ ଦେହରେ ନାହିଁ? ତାଛଡ଼ା ସୁଦାମ ଭାଇଙ୍କ ଗୋଟେ କିଡନୀ ମୋ ଦେହରେ ଲାଗିଛି। এই মহাপুরুষ সুদাম ভাইকে ঋণ পরিশোধ করে মু নিজকে ঋণমুক্ত হওয়া ପାଇଁ ଚାହେଁ। ନାଇଁ ବିଶ୍ୱାସ ନାଇଁ ତାମାନେ ଆରେ ତୋ ଟଙ୍କାରେ ମୋ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ବ୍ୟବହାର କରିବି ନା ତା କେବେ ସମ୍ଭବ ନୁହଁ। ତାମାନେ ମୁଁ ପର ସୁଦାମ ଭାଇ ତମକୁ ତମ ମା ବାପା ଭାଇ ଭଉଣୀ ସମସ୍ତଙ୍କ ଋଣ ରାଣ ନିୟମ ପକେଇଦେଲ ମୁଁ ଆଉ କ'ଣ କହିବି। এই নিও ব্লাঙ্ক চেক যেতে টঙ্কা দরকার সেতে টঙ্কা লেখি নিও সমস্ত টঙ্কা উঠাই ঋণ পরিশোধ করদেব। ए खुशी खबर से तो आउ गोटे खुशी खबर भी अछि कौन करे से खबरटा हला आमो भाई बाहा होची माने ये ता मामू मैरिज रो सब प्रिपरेशन सब बहुत खुशी खबर। ମୁଁ ମନ୍ଦିରକୁ ଯାଉଥିଲି ଏଇ ଫୁଲ ଠାକୁରଙ୍କ ସେବାରେ ଲାଗିଥାନ୍ତା କିନ୍ତୁ ଆଜି ଏଇ ଫୁଲ ମୋ ବଡ଼ ଭାଇଙ୍କ ସେବାରେ ଲାଗିବ। ଆସ ଭାଇ ଆସ। भाई एठी रहबो कोडी बाबा जदी रुद्र असे चाकरी चाकरी सते भाई को जो संपर्क मो सभी जदी मो कथा जानि जाती ताले ताले मो अवस्था कोन हबो मो भी कोन करबी मो ओ माय गॉड। हेलो हाँ किए आशा हाँ हाँ कह कौन है भाईर बाहागर होचे का सागे रोचे कौन है से स्वाति मैडम सागरे हाँ तू जीवु हाँ हाँ मु बुझबी ठीक अच्छे रोची मु बुझबी मो भाईर बाहागर माने मु निश्चय जीवी लुहार बाड़ देले भी रही निश्चय जीवी कौन कहल ज्वाई पुआ तुम भाईर बाहागर ताने तुमर समस्ते थाए तुम आमको मिछ कथा कहूल ए कथा जदि तुम स्त्री शुणे तुम अवस्था कौन हम जान तो कौन हम मो जीवन में बन्या आसब मो सुख शांतिर संसार भासीज मो हृदय शांतिर निआ जल जलु निआ आसु बन्या भासी जाओ मो सुख शांतिर संसार आज कौन परिस्थिति पाई मो मन टिके भी भय नहीं हेले जीवन तुम्हें भूली जाऊछ कहीं तुम आगरे गोटे लंबा जीवन अच्छे से जीवनटा गोटे कहानी पलटि जाए एमती गोटे मूल्यहीन जीवन को नहीं मु गोटे कलंक इतिहास नायक पलटि जीवी
गुड़े तुच्छ सुना हरिणीर मोह कैरियर गढ़िबार निशा मते आज अवनिश कर मु जीवी मो आखि लुहरे मो भाईर पद को मु धोईदेवी मते नर्कर भी जगह मिलबनी एथिपाई जदि तम स्त्री तुमको अनुमति न दिए भांगी देवी से लुहार बाड़ को कंठ पटे चित्कार करी कहबी ए बन्या पानी मो बाट छाड़ आउ से बाटे जदि मते कटा हुए मु ताको अछि ग्रहण करिबी मिछ प्रतिश्रुति मते जदि जेल होई जाए मु ताको मर्डर बोली भाबी नेबी संग्राम करी जदि मु मरी जाए ताहले मु भगवान को आशीर्वाद बोली मानि नेबी गुड गुड वेरी गुड माय चाइल्ड जोटा मु करि पारि नथिली आज तुमको देखि गर्व रे फुली जाउछि हेले जीवन धन संपत्ति नुहे जीवनर मानदंड हेले जीवन तुम जो भाई कथा कुह से भाई ता ना कौन से आउ केही नहोती बापा सेदिन आपण सहित आसीथिबा से कुली ओ साठ चपल चोरी करिथिबा अभियोगरे मो हाथरो माड़ खाइथिबा से चोर सुदाम पंडा वाह वाह जीवन वाह एत दिन है तुम एत बड़ कथा लुचे रखल एत बड़ बेईमान तुम हाँ मुगुड़े बेईमान मुगुड़े विश्वासघातक जी आग को चाहे पछ कथा सब भूली जाए जी भस्मासुर साजी बर देइथिबा देवता को मारिबा को गड़ाए जीवन मोर एई बेईमानी कर्म पई तमे दाई जीवन चित्कार करनी आज कौन चित्कार मो मुह को बंद करि परिबनी जीवन तबर विछ प्रतिश्रुति मते आज अमरिश कर देछि जीवन बची थाऊ थाऊ को भाईटा को मु मारी देछि जीवन कंठ पटे चित्कार करे कहबी तमे गुडे बाजे जियो जीवन दरकार नहीं धर शपथ मु जानी बन्या पानी या परे तमे मते डिवोर्स दब तमे कौन मते डिवोर्स दब मु आज तुमको डिवोर्स दूसरी दरकार नहीं धन संपत्ति आज ये दुनिया दांडे चित्कार करी कहबी ए युव समाज भाई माने केबे भी मो भली भूल करिबनी बापा माँ भाई पाखरे थिले एमिति बन्या परी हजार स्त्री आसी तब पाद धरिबे डोंट साउट मु आसुची बन्या पानी या परे तमर कोण ताड़ीबार अछि ताड़ो वाह जीवन वाह जा हे गोटे भल चमक देखई गल मु भाभी ए ओडिशा रे जते पुरुष अछंती सबु गुडाक माइचिया ना ए ओडिशा रे खाली पुरुष नांदी महापुरुष भी अछंती बाबा चुप जो झियो पुरुष जाति की घृणा करे से झियो मोर बाप डाक सुनिमा को घृणा करे शट अप मैडम आपण को औषध कोड रखबी रे गंधिया रे एते गुडाए औषध कहा पे आनिछु कि रे आपण जान नांती कि ना मैडम परा ताको छुआर गर्भपात करचंती बन्या तू से पिलाटा को ऑपरेशन कर देछु हाँ मु अवर्षण कर देइछि कारण से पिल्लाटा थिला पुओ भविष्य से पुरुष होई थांदा ए बन्या पानी तू रक्षक है भक्षक साजिछु बाबा ए बन्या भ्रूण निरूपण करबा आईन अनुଯାयी अपराध तापरे तू भ्रूण हत्या करिछु ए कथा जदि मो आईन आगरे अभियोग करे ताहेले तो चाकरी चली जीवो तापरे तो फांसी हे जीवो फांसी ए जाऊ
जेल चली जाओ मो चाकरी करो मो नागर अभियोग तथापि मोर भय नहीं एबे भी जेमिति मु पुरुष घृणा करूची जेल भीतर थाई मध्य मु से पुरुष घृणा करिवी ए बन्या ए पर्यंत तो का पुरुष देखिनु एक पुरुष मानंकु देखि गर्व करूछु आज तते मु एमिति महापुरुष देखैबी तोठू अधिक शिक्षित सुंदरी झियो माने देह दान करबा पई पछौ नांदी माने आपण का कथा कहउचंदी उचित सांग स्वाति कथा देखि बुझा से केमिति प्रकृति रानी साथी तोर से चोर सुदाम पंडा को बाहायबा पई जगिछि तो कहउचंदी हां स्वाति सी अधा बुढ़ा मनुष्य बाहाबा जाउची ना मते ता निश्चय जाय पड़िबो यस बन्या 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 बाबू आपण एते व्यस्त होंतुनी मैडम एबे पूरा साइज हो जिवे सुदाम पंडा आउ स्वाति मैडम को बाहागर मैडम को मन परिवर्तन करबो अरे बंध्या आमे भी से बाहागर जुवा पड़िबो चल ଆଉ କେଇ ଘଣ୍ଟା ପରେ ମୋର ବାହାଘର ହବ ମୋ ମନ ପସନ୍ଦର ସୁଦାମ ପଣ୍ଡା ସହ ହାତ ଗଟି ପଡ଼ିବ ଏ କଥା ଭାବିଲା ବେଳକୁ ନା ମୋତେ ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ମୋତେ ଯେମିତି ଲାଗୁଛି ବାମନ ହୋଇ ମୁଁ ଚାନ୍ଦ ଧରିବାକୁ ଯାଉଛି कौन भाई एते विचलित भावना ବନ୍ୟା ତୁ ଏଠି कौन भूल कहली ବୁଲିବ ତ କ'ଣ ଠିକ୍ କହିଛୁ ସେ ଖାଲି ଚାନ୍ଦ ନୁହନ୍ତି ସେ ହେଉଛନ୍ତି ଆକାଶର ଦେବତା आकाश देवता माने विश्वास योग्य नुहति सेमाने गोटे गोटे तोर ए जेमिति छद्मवेश इंद्र अहल्य सतीत हरण कला आउ तो सुधा पड़ा साट आउ चपल चोरी कर धरा पड़ला तेने सतर्क हे रह ମୋତେ ସତର୍କ କରିବା ଦରକାର ନାହିଁ ସେ ଚୋର ପଛର ପ୍ରକୃତ ରହସ୍ୟ ତୁ ଜାଣିନୁ ମାନେଟା ହେଉଛି ସାନ ଭାଇ ପ୍ରତି ଅନ୍ୟର ସ୍ନେହ ମମତା ଭଲ ପାଇବା ସତୀ ତୁ ଜାଣିଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହବୁ ସେ ଚୋର ସୁଦାମ ପଣ୍ଡା ମୋ ସ୍ୱାମୀ ହବା ପୂର୍ବରୁ ତୋ ଦେଢ଼ଶୁର ହେଇସାରିଛନ୍ତି ଜୀବନ ହେଉଛି ତାଙ୍କରି ଭାଇ ଯୋଉ ଭାଇକୁ ମଣିଷ କରିବା ପାଇଁ ନିଜ ଦେହରୁ କିଡନୀ କାଢି ଫୋପାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି ସତୀ ତୁ ମାନ ବା ନ ମାନ ସେଦିନ ତୁ ବାଡ଼ିଥିଲେ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିରେ କଳଙ୍କ ଲାଗିଥାନ୍ତା କେବଳ ସେଇଥିପାଇଁ ତୋତେ ବାରଣ କରି ମୁଁ ଜୀବନକୁ ବାଡ଼େଇବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରିଥିଲି ସତୀ ସେଦିନ କ'ଣ କହୁଛୁ ଠିକ୍ କହୁଛି ମୁଁ ସେଦିନ ସୁଦାମ ପଣ୍ଡା ମୁଁ ଇଜ୍ଜତ ବଜେଇଥିଲେ ଆଜି ମୁଁ ତାଙ୍କୁ ବାହା ଏକଦମ ଠିକ୍ କରିଛି तू सिना ठीक कर देइछो हेले मु जो पाप करिछि मो से पापर प्रायश्चित नहीं मुझे भी मो देड़ुसुर पाखरे मु क्षमा प्रार्थना करिवि ता गोड़ तोरी भूल बाकीबि हां मुझे भी मु निश्चय जीवी ସମସ୍ତେ ନିଜ ନିଜ ଭୁଲ ପାରି ସୁଦାମ ପଣ୍ଡା ଆଡ଼କୁ ଚାଲି ଯାଉଛନ୍ତି ଏ କଥା ଭାବିଲା ବେଳକୁ ନା ମୋତେ ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ମୋତେ ଲାଗୁଛି ଯେମିତି ମୁଁ ଆକାଶରେ ପକେଇ ଉଡୁଛି अरे साधु फाड़ीजी मोर सुदाम पंडा को बहावा पाई खाली उठुची पड़ुची ओ आज्ञा अरे मो स्वाति ଆଜ୍ଞା मो सुना फाड़ीजी टा तो ले मां ए क्षीर ग्लास पी दे मां ମାମୁଁ ମୋତେ ଇଚ୍ଛା ନାହିଁ पी दियो पी दे मां आमी शीघ्र मंदिर को जीवा को ହଉ ଏଠି ମନ୍ଦିରକୁ ଯିବା हो मात्र बाहागर हबो ଏବେ ଠିକ୍ ନା हो मां चा जीवा ସେପଟେ ବରଯାତ୍ରୀ ଆସି ପହଞ୍ଚି ଗଲେଣି ଆସନ୍ତୁ ଜଲ୍ଦି DJ Akash, DJ Akash, DJ Akash, DJ Akash. अपन माने खुशी तो बरो जाउची देखो साड़ी कारी गाड़ी पछकु गाड़ी
बाजी बाजी टोका नाची बाजी मन कथा कही दे Oh my love Oh my love हे बम्मा फुटी बाजी पाटी बाजी चुम्मा गोटे दे दे Oh my love Oh my love हाँ डेरी तू न करी छत को चलिया तोते चाही चाही हेलड़ी हालिया तो झलक के दे दे Oh my love Oh my love DJ Tuna रंगवती मोर कनक लता रंगवती मोर कनक लता स्वीट स्वीट कहिलो कथा रिचार्ज हे गला मनटा रे मनटा गेल तू चिपड़ी दिलु दिलटा गेल तू चिपड़ी दिलु दिलटा लाजे लाजे नई जाउछि मथा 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 लाजे लाजे नई जाउछि मथा दे तेरे तर नाम पता तुम्हारा नाली पन कुंटा रे कुंटा गेल तू चिपड़ी दिलु दिलटा गेल तू चिपड़ी दिलु दिलटा हलो ने देखला दिनो मोर दिल की रानी तोर लागी मोर दिल दीवाना हैला तोते देखला दिनो मोर दिल की रानी तोर लागी मोर दिल दीवाना हैला बाट बनी का हमरा थोड़ा के छाड़ दवा चलो हाँ सर दो टाइम है ना नी बाबू किरण कोड देइदिलो बाबू अरे बाबू किरण कोड देइदिलो ना ना बाबू तो कोडी देइदिलो तोर किछि हबनी मात्र किछि हबनी तम मामू क्षीर रे विष देई देई कर सागो मोसाते ममुना मोसाते भाई के क्षीर कोड देछु हां कोड देछु तू भाई को क्षीर कोड देछु कोड देछु ओ भाई को विष दे दे छे काहे के तू देले विष हे विश्वास तको मान तोर के छबरी भाई मु तो मेडिकल ले जिबे भाई ना हे हम बचीबा को चाह भाई तू क्या चुकाई के मेडिकल ले आम भाग्यर ऊपर केवल कांदिबा लेखा है आमे कोन हसी पारिबो अरे हमको देखी केवल मनीष नुह कहानी निजे कादुची कहानी कादुची आखी लुची छातीरू कले जाजी अलगा हबा केमिति दाइबा को साहिबा केमिति दाइबा को साहिबा आखी हम पछाया छाना लोह छारबा मन हम पकना
छे